नमस्कार प्रणाम गोड़ लागतनी सारा भोजपुरिया समाज के। हम गायक बलराम सिंह राधे, जिला गोपालगंज, बिहार से। आज ये वीडियो बनावे के एगो खास मकसद बा और ये वीडियो खेसारी लाल यादव जी और प्रमोद प्रेमी यादव जी खातिर बा। तो ये वीडियो के जे भी देखता ओके ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि वो लोग को लगे पहुँचे। खास मकसद आज के ई बा कि दूसरा के कमी सभे देखेला, आपन कमी केहू ना देखेला। कल हम वीडियो देखूँ ही खेसारी लाल यादव जी पवन सिंह के बारे में बोलूँ ही। पवन सिंह भी बोलले बनी स्टेज पर, खैर इतना ना होके के चाही वहाँ के, ठीक बा। खेसारी लाल यादव जी कहत रही कि पी के स्टेज पर लूज मोशन मुँह से, ठीक बा। वहाँ के तो कह दिले बनी, रउआ लोग का करत तनी हमारे से इतने बताई का करे। गोपालगंज आलू गावल रहे हमार, बहुत कलाकार लोग गावले गाना के, लेकिन खेसारी लाल यादव जी रउआ आ प्रमोद प्रेमी यादव जी रउआ लोग दोनों जना यादव कुल के वंश बानी लो। आ यादव कुल के वंश लोग ही ढेर जातिवाद आ गाना उठा के गावे वाला काम करता। रउआ लोग सीनियर कलाकार बानी, रउआ लोग के बार बार नमस्कार बा। रउआ लोग से कुछ ना कुछ हमनी के सीखे के मिलेला, लेकिन रउआ लोग हमनिए से सीखत तनी लो, ई ठीक नहीं लागत। आज रउआ लोग जना मुकाम पर बानी, रउआ लोग खुल के चाहत तानी कि दूसर कौनो कलाकार एजा फिर ना आवे, ए मुकाम पर ना पहुँचे। रउआ लोग के अंदाजा बा कि छोट कलाकार कहाँ से पैसा के एडजस्ट करेला तो गाना लिखवावेला, आ कहाँ से पैसा के एडजस्ट करेला तो म्यूजिक बनवावेला, आ कहाँ से पैसा के एडजस्ट करेला तो वीडियो बनवावेला। रउआ लोग तो स्टार बनी लोग हैं। रउआ लोग कौन बात बा, एगो गाना के 4 लाख 5 लाख रुपया रेट बा। आज केहू कंपनी वाला रउआ लोग को लगे जाओ तो रउआ लोग फ्री में गाना दे देम, लेकिन कौनो कंपनी वाला लइखे लो जौन कि एगो बढ़िया कलाकार अगर गावत होखे, ठीक बा, व्यू ना जात होखे, लेकिन कलाकारी ओकरा अंदर होखे, कुट कुट के कलाकारी बरो लोग है। लेकिन कौनो कंपनी वाला 1 रुपया के सहायता ना करला, ऑडियो वीडियो के ना करेला। लेकिन उ कलाकार कहाँ से गाना लिखवाता, कहाँ से म्यूजिक अरेंज करता, कहाँ से वीडियो अरेंज करता, तो एगो प्रोजेक्ट छूटता आ ओकर प्रोजेक्ट उठा कर रउआ लोग गा देता नी लो। ई का ठीक करता नी लो। काल के वीडियो में बड़ा बोल रही रउआ कि ऐसे नहीं बोलना चाहिए, वैसे नहीं बोलना चाहिए, लेकिन आपको भी तो नहीं गाना चाहिए। किसी और का चीज झगड़ा करा दिले बा, आपका था, क्यों गाए आप? खेसारी लाल यादव जी से मैं पूछ रहा हूं, जितने लोग देख रहे हैं इस वीडियो को, मैं आप लोगों से अनुरोध आग्रह करूंगा कि आप खेसारी लाल यादव जी और प्रमोद प्रेमी यादव जी के पास ये वीडियो पहुंचाएं। खेसारी लाल यादव जी रउआ ई बताई कि का झगड़ा करा दिल बराउर रहे। रउआ बहुत सारा गाना उठाए गौले बनी, काहे गौले बनी? रउआ कहत रहूँ कि हेतना मेहनत करीले, सूती लेना, हमू देखले बनी, रउआ साथे रहल बनी, रउआ चिन्हत होगी तो चिन्ह ले हम के हई। 15 दिन एक बेर रहल बनी, 3 दिन एक बेर रहल बनी, 2 दिन एक बेर रहल बनी, याद करी कि हम कहाँ रहल बनी। नाम बता दे तनी, बलराम सिंह राधे। और रउआ याद करी, हालांकि क्लोजे में बानी हम, 2-3 साल हो गए भेंट भइले, भुला गइल लोग अलग के बात बा। रउआ का ठीक करत तनी, झगड़ा करा दिल बराउर गावल रहे, रउआ उठा के गा देनी का? वो कलाकार मेहनत नहीं करो तो कलाकार के आगे ना बढ़े के हो, ओकर गाना मार्केट में बाजत रहे, रउआ उठा के गा देनी। और यो लोग गावल, लेकिन और लोग पर हमरा कोनो खींच नहीं के। फिर रउआ का करे आरा जालू गौले बानी, हमरा ये गाना पर खींच बा। प्रमोद प्रेमी यादव जी रउआ लोग यादव कुल के वंश के नाम पर कलंक बानी। पहला बात की जातिवाद, हर गाना में जातिवाद रउआ लोग करतनी। कलाकार के कोनो जातिवाद ना होला। रउआ लोग से हमनी के का सीखेब जा? रउआ लोग आगे हमनी के बच्चा बने जा, लेकिन का सीखेब जा? रउआ लोग हमनिए से सीखतनी लोग हैं। ओकर बाद रउआ कहीं के राइटर लिख के दे दिले बड़े, राइटर से अपना कहीं कि हद में रहो लो, केहू लिख ले होखे, जे भी होखे। अगर हमार बात गलत लागत होखे तो हमारे से बतिया लेम। रउआ लोग चाहत तनी लो कि हमनी के बाद केहू स्टार ना बनो, तो केहू अमर होखे खातिर ना आवेला।
ये ध्यान में रख ले। उदाहरण बड़े गोपालगंज जिला के राधेश्याम रसिया जी सुपरस्टार, उनका बाद के सुपरस्टार हुई। ये बात के ध्यान रखी लो। दूसरा के चीज देख तनी लो, दूसरा के देखे से पहले आपन देखी लोग। प्रमोद प्रेमी यादव जी सेम गाना दोनों जना उठाएगा वो तनी लो कहा है। बड़ा बोलते हैं, बोल रहे थे कल आपकी लूज मोशन कर दिए स्टेज पे। आप क्या किए, आप तो हग दिए हैं मुंह से। एगो अरविंद सिंह अभियंता कहावत कहले कि कहीं बारात में जाइल जाला खाए नु तो खा के पतल फेंक दिया जाला तो कुकुर चाटेला, और ओकर बाद कुकुरवा चाट के छोड़ देला, कुछ दिन हो जाला सरी जाला पिलुआ पड़ जाला नु, तब सुअर आवेले तो चाटेले। तो ऊ काम मत करी लो रउआ लो के चीज उठा के हमने के गलती जानू, हमने गावत नहीं जानू तो ऊ सीखे के मिलत, हमने के सीखत नहीं जा। लेकिन रउआ लो हमनी के गावलका गावत नहीं लो, ई निमन नहीं खेला लागत। रउआ लो दूसरों के जिए दिन लोग है। रउआ लो के एगो प्रोजेक्ट 4 लाख 5 लाख में बेचाते कंपनी ले लेती है, लेकिन हमनी के प्रोजेक्ट कौन कंपनी लेती है? हमनी के आपन पैसा लगाया कल जाता, आपन मेहनत कल जाता, दिन ना भुलाई जाला। ध्यान राखी लोग। आपन करी लोग, राइटर से कही लो आपन क्रिएट करे के, आपन चीज लिखवाओ के। इतना राइटर लो बढ़िया बढ़िया नहीं खेलो तो हमारे से कहीं नंबर हमारे निकाल लें, बलराम सिंह राधे सर्च मारे यूट्यूब पर हमारा नंबर निकाल ली। हम मात्र 14-15 साल के लड़का से लिखवा के देता नहीं मैटर, नया क्रिएशन सारा चीज बोली। और सीखे के चाहिए, हमनी के तो सीखत हमनी से। रउआ लो मत हग किचवाइन के बराबर करी लो महाराज, निमन नहीं खेला गत। गनवो नहीं सुने का मन करत रउआ लोग के, काहे नहीं सुने का मन करत? तो जौन चीज हमनी गले बन जाए वह चीज रउआ लोग आवत नहीं लोग हैं। तो ध्यान राखी लोग कि चीज मत उठाई लो, दूसरों के जिए दी लोग। अमर होके खातिर रउआ नहीं खिन भाईल 100 बरी से इंडस्ट्री पर आज ना करे, दूसरों के बारी आई। हम ही नहीं कहते कि हम ही स्टार बन जाए, हम ही स्टार बने, वैसा कुछ नहीं है। बड़ा जीव के जरूर ही बात कहत नहीं। हम आवाज केहू नहीं खे उठाओ तो हम उठाओ तनी। बलराम सिंह राधे, जिला गोपालगंज। रउआ लोग के 17 कंपनी पूछे वाला बा, वो पैसा दे के पूछे वाला बा, हमने एक पूछे वाला बा। हमने क्या कहाँ से अरेंज करके कैसे कैसे पैसा के व्यवस्था करके एगो प्रोजेक्ट करते नहीं जा। वो प्रोजेक्ट रउआ लोग कुकुर नियर उठा के आ चट घालतनी। मानी कि रउआ लोग के बाद केहू इंडस्ट्री में ना आओ, ये नु चाहतनी। कलाकार के नाम पर कलंक बानी लो रउआ लोग, चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहिए, दूसरा की चीज उठाएगा होते लो छोट कलाकार के। जे भी वीडियो देखता ओकरा से हम आग्रह करें ई वीडियो खेसारी लाल यादव और प्रमोद प्रेमी यादव जी के पास पहुंचावल जाओ। चलिए नमस्कार प्रणाम। अगर कोनो बुरा लागल हो के बात रहुआ हर वीडियो में बोली ले, लाइव के बाद बोली ले नु कि अगर कोनो गलती बोला गई लोग तो क्षमा करे लोग। हमहू कहते नहीं कोनो गलती बोलाई लोग है नु तो क्षमा चाहता नहीं, क्षमा प्रार्थी बानी। आ दूसरा के चीज उठा के मत गाई लोग, यही रिक्वेस्ट बा। काहे रहुआ लोग सीनियर कलाकार बानी लो, गुरु तुल्य बानी लोग है, लेकिन रउआ लोग गुरु कहे कहल जाए जब हमनिया के चीज उठा कर रउआ हमनी से सीखत नहीं लोग। तो कौन है गुरु कहल जाए? गुरु काहे लायक बनी लो रउआ लोग? कौन लक्षण बा गुरु काहे वाला? आदर्श माने नहीं जा हमनी रउआ लोग है, लेकिन का आदर्श मानी जा? रउआ लोग हमनिया के चीज उठाएगा बतानी लोग है। अरे दूसरों के जिए दी लोग है। आगे भगवान रउआ लोग के स्पेशल गढ़ के भेज दिले बड़े कि ना, ये धरती जब तक रही तब तक खेसारी लाल यादव रही है, प्रमोद प्रेमी यादव रही है, चाहे पवन सिंह रही है, चाहे केहू रही, फलान ऑल टू ऑल कलाकार के हम बात करते हैं। जितना लोग इंडस्ट्री पर बा बड़ कलाकार के बात करते नहीं, सबका के भगवान घर के निखन भेजले कि ना धरती रही तब तक तू ही गई, तू ही मार्केट में बजब, तारा बात केहू ना आई। ऐसा होके तो कोनो बात नहीं है। लेकिन अगर दोसर कलाकार अगर उठता, ओकर गाना उठता, तो चीज के मत छुए लोग। ये रोल से हाथ जोड़ के विनती बा। लास्ट में हम ये बात कहते हैं जो रोल दोहराई ले लो
कि अगर बोलत में कोनो त्रुटि भइल होखे तो क्षमा चाहतनी, तो हमरो से कोनो बोलत में त्रुटि भइल होखे तो क्षमा प्रार्थी बानी। लिख ली। गायक बलराम सिंह राधे, ग्राम गहनीपुर समरिया, थाना कटिया, जिला गोपालगंज, बिहार। मिले के होई त आ जाए लोग, कोनो दिक्कत नहीं। हम देहात में रहिले छोट, आए अपना स्टूडियो में गाइले, खुद रिकॉर्डिंग करिले, खुद मिक्सिंग करिले, केहू के आस ना रहेला। वो कहत तनी मेहनत करिले, दूसरों के काम हम करिले, अपनो काम करिले। और बोली ना रे दूसरा के काम ना करिले, अपन काम न करिले, ना सुतीले। रो सुतस के मना कइले बा, ना सुतीले तबो दूसरा के चीज तो चाटत तनी रहुआ, मत छुई। रहुआ लगे इतना राइटर बालो, 17 गो राइटर बालो, बढ़िया बढ़िया लोग, वीआईपी लोग जौन की बढ़िया बढ़िया चीज दे सकत रहुआ लोग, ओकरा बादो छोट कलाकार के चीज रहुआ लोग छुअत तनी लोग, ठीक नहीं लागत। चलिए, अगर कोनो त्रुटि भइल होखे बोले में तो क्षमा प्रार्थी बानी। अगर अबो से शर्म होखे नु तो रउआ लोग छोट कलाकार के चीज गावल छोड़ देब। तनियो भर शर्म होई तो छोट कलाकार के चीज रउआ लोग गावल छोड़ देब। हमनी के तो छोट कलाकार बानी जा, तो छोट छोट कलाकार मिल के 1-1 मीटर में 4 जना 5 जना गावत तरी तो समझ में आवता भाई कि नया बालो, चलो कोनो बात नहीं है। लेकिन रउआ लोग के बारे में मार्केट में लोग का बतियावत रउआ पता बा, मुंह पर रउआ लोग के ये बहुत बढ़िया है, खेसारी जी बहुत बढ़िया गाए हैं, ये किए हैं, प्रमोद प्रेमी जी किए हैं, पवन सिंह जी किए हैं, वो किए हैं, वो किए हैं। सुनिए, आप लोग का नाम लेके हमको हिट होने का कोई शौक नहीं है, ठीक है। हम सिर्फ नाम इसलिए ले रहे हैं ताकि लोगों को लगे कि हाँ आप वो चीज उठा के गाए हैं। बिना नाम का हम नहीं ना बोल सकते कौन गाया है, बहुत लोग आए हैं। हम इन्हें ये नहीं बोल रहे हैं कि आप मेरा मीटर उठाए गए हैं, हमारा ही मीटर उठाए गए हैं, ऐसा कुछ नहीं है। छोटे कलाकार की बात कर रहे हैं, जो छोटे कलाकार हैं, जो उठने की कोशिश कर रहे हैं। आज एक छोटा कलाकार जाए और बोले ना कि सर एक बड़े कंपनी से मेरा प्रोजेक्ट करवा दीजिए, तो कितना हूँ अच्छा गाएगा तो आप नहीं कराएंगे, ठीक है। कि आप लोग किसी और को आगे बढ़ने नहीं देखना चाहते, आप नहीं चाहते कि कोई और कलाकार आगे बढ़े। अगर चाहते तो किसी और का चीज़ उठा के मत गाते। अगर थोड़ी सी भी शर्म बाकी हो तो आज के बाद आप लोग एक छोटे कलाकार का चीज़ उठा के मत गाइएगा। तीसरी बार बोल रहे हैं कि अगर कोनो त्रुटि भइल होखे रउआ लोग तरह, अगर कोनो त्रुटि भइल होखे बोलत में तो क्षमा प्रार्थी बानी। हम गायक बलराम सिंह राधे, जिला गोपालगंज से। नमस्कार, प्रणाम। लास्ट में जे देखा था वीडियो करा से रिक्वेस्ट बा कि वीडियो के आगे बढ़ावल जाओ ताकि वो लोग को लगे पहुँचे, ताकि दूसरा की चीज़ चाटल छोड़ दे लो। चलिए, नमस्कार, प्रणाम। सारा भोजपुरी समाज के।